हेलो गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़। Hey channel, welcome to my guys. त आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। ओके। त आज हमर घर में भारी मेकअप सेकअप अउ तैयारी चलत हे, काबर कि आज हमर भाटागांव के मेला हे। मन सब तैयार होवत हे अउ मन ला अभी छोड़े बर जाहूँ। एमन रामायण सुनही, रामायण सुन के उठही, त ओकर बाद में जाहूँ मेला। हाँ, ये कर लो पहले। तब फिर साथ में घूमबो। एमन तैयार होइस तहन मैं निकल गेंव गाड़ी धर के एमन ला छोड़े बर। त संगवारी हो, एकर होवत हे रामायण, जे पंडाल दिखत हे तिही मा। त संगवारी हो, महूँ एकदम तैयार हो गे हूँ, फर्स्ट क्लास रेडी, मोर गाड़ी भी रेडी हे। अब महूँ जात हूँ मेला घूमे बर। अब माड़ी में पहुँचते ही मोला दिख गे लइका मन कूदते हुए भसरंग भसरंग। ओकर बाद आगे गेन, अपन फैमिली वाले मन ला खोजत रहेंव, अउ ये दे ओ मन ह मिल गे, अउ भारी आइसक्रीम धसात हे बादाम शेक। ओकर बाद मोर भतीजा ला खोजत चले गेंव मैं झूला साइड, त ये भसरंग भसरंग एती कूदत हे। चाचू, ये वाला के बाद ना वो वाला झूला में झुला देना। मैं पैसा पकड़ा हूँ। बहुत पैसे अपने पास। ओकर बाद मेला में मोला मिल गे बम्बैया, मतलब बुढ़िया के बाल। तो चुप तो तू रह। ओकर बाद में आगे बढ़त रहेंव अपन भांची ला खोजे बर। ढूंढता फिर रहा हूँ तुम्हें रात दिन मैं यहाँ से वहाँ। अउ ए आगे मोर भांची। भांची ला मैं पाए पाए पूछेंव कि का खाबे भांची? मैं चीज पिज्जा खाऊंगी। ओकर बाद मोर मैडम जी ला लेना रहिस कपड़ा, त 1 घंटा के धुआंधार छटाई के बाद अउ खोजई के बाद अउ पसंद करई के बाद फाइनली एक ठन कपड़ा ला लीस हेबे। जावत जावत दिख गे हमन ला घर का सिलाई वाला लोअर एंड चड्डा। Fully elastic, fully fantastic. ओकर बाद हमन मिठाई ले हन। मिठाई ले के बाद हमन ह रुमाल ले हन। अउ फिर मोर भतीजा ले हे एक खतरनाक बंदूक। मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। ये हनी का बंदूक। क्या करेगा बंदूक का? जो भी ज्यादा मस्ती करेगा मेरे साथ, उसको मारूंगा। अरे, बड़े खतरनाक लोग हैं। मिठाई, बंदूक वंदूक, कपड़ा लत्ता सब लेके बाद अब हमर घर जाए के टाइम हो गे। अउ फैमिली वाले मन ला मैं ह छोड़ के फिर से वापस आ गेंव। अब संगवारी मन सन घूमे के टाइम। अभी मजा आएगा ना भिड़ू। वापस मेला में आते ही मोला दिख गे एक गजब नजारा। ओकर एक इंस्टाग्राम रील वाली लड़की ह एकदम मस्त रील बनात हे। नहीं, मैं नहीं मानता। देखो गाइस। ऐसे मैं बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार, यहाँ मैं पिघल गया। ओकर बाद मोला मिल गे मोर संगवारी डॉक्टर यशवंत साहू, ओकर साथ हमन देखत रहेन झूला। फिर हमन पहुंच गेन अपन एक झन अउ संगवारी जो कि पान बनात रहिस हे, वो जबरदस्त पान बनाथे। अउ ओकर बाद हमन ला पान खिलाइस हे, पान खिलाए के बाद एक झन अउ संगवारी मिल गे, ओकर संग थोड़ा देर घूमेन। फिर मेला में आगे बढ़ेन त हमन ला दिख गे एक झन लइका टब बेचत हे। 150 रुपया देगा। ओकर बाद हमन चल देन गुपचुप खाए बर गुपचुप वाले मन डहान। गुपचुप खाए के बाद झूला झूलबो कहि गेन, लेकिन झूला जगह फिर से बिकट भीड़ रहिस हे। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? फेर ओकर ले हमन ह झूला ला देखते देखत एंजॉय करत रहेन। तहन मोर एक झन संगवारी मोला अपन दू झन लइका ल धरा के चल दिस हे। बे साले। अब मैं ओकर लइका ल पाए रहेंव। ओकर बाद आगे हमर राउत भैया मन ह, अउ ओकर राउत नाचा के मजा लेव। मजा आया। ओकर बाद हमन मन के दू झन अउ संगवारी मिल गे, लक्ष्मी अउ अवी भैया। ओकर मन सन घूमेन थोड़ा देर, अउ हर एक माल 20 रुपया वाले मन कर पहुंच गेन, जेकर बिकट खचखच ले भीड़ रहिस हे, एक से एक सामान रहिस हे, लेकिन पूरा लेडीज मन के लिए। महतारी वंदन योजना की किस्त जारी की जा रही है। ओकर बाद हमन लेन जलेबी अउ मिर्चा भजिया अउ खाएन दबा के। भी मिर्चा भजिया बिकट चुच्चुर रही त मोर नाक बोहा गे। ओकर बाद हमर एक झन संगवारी के ट्यूशन वाले लइका मन मिल गे, जेमन सबो कोई मिल के अपन दीदी जी ला किहिस हे कि हमन ला खवा आइसक्रीम, अउ हमन कहेन कि ओमन ला 10-10 रुपया खवा, लेकिन लइका मन कथे नहीं। ओकर बाद ओमन खा दिस 30-30 रुपया के, अउ अपन दीदी जी के पैसा ला लूट डरिस। बड़े खतरनाक लोग हैं। ओकर बाद में घर आ गेंव संगवारी हो, अउ फ्रेश व्रेश होके अब आराम करहूँ, अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म।